अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल ज़ैन द हेल्थियर पाकिस्तान। आज हम बात करेंगे काऊ एंड गेट थ्री ग्रोइंग अप फार्मूला के मतलब। अगर हम बात करते हैं काऊ एंड गेट थ्री ग्रोइंग अप फार्मूला की, तो ये 1 साल से बच्चों के लिए बहुत ही मुफीद जो है वो फार्मूला है। और अगर हम बात करते हैं इसके अंदर मौजूद इंग्रेडिएंट्स के बारे में, तो इसके अंदर आयरन शामिल है, वाइटामिन शामिल हैं, मिनरल्स शामिल हैं, इसके अलावा इसके अंदर प्रोबायोटिक्स शामिल हैं। तो आज देखते हैं इसकी डिटेल के हवाले से। तो अगर हम बात करते हैं काऊ एंड गेट थ्री इन्फेंट मिल्क फार्मूला की, तो इसके अंदर प्रोबायोटिक्स शामिल है, जीओएस शामिल है, एफओएस शामिल है। और इसकी जो सबसे जो मुनफरिद बात है वो ये है कि इसके अंदर जो तमाम इंग्रेडिएंट्स है वो हिलाल है। इसके अलावा इसके अंदर कैल्शियम मौजूद है, विटामिन डी मौजूद है, जो क्या करेगा, जो बच्चों की जो है वो ग्रोथ करेगा, बच्चों की जो है बोन्स की डेवलपमेंट करेगा। इसके अलावा इसके अंदर आयरन शामिल है। आयरन क्या करेगा, बच्चों के अंदर आयरन डेफिशिएंसी नहीं होने देगा। और जब बच्चों में आयरन डेफिशिएंसी नहीं होगी तो क्या होगा कि बच्चे जो हैं वो सुस्त नहीं होंगे। फिर उसके बाद अगर हम बात करते हैं इसकी प्रिपरेशन के हवाले से, तो इसकी प्रिपरेशन जो है वो इंतहाई आसान है। आपने जो है फीडिंग चार्ट को लाजमी तौर पे जो है फॉलो करना है। फीडिंग चार्ट के अंदर जितने स्कूप जो है वो मेंशन है, वही जो स्कूप्स हैं वो आपने जो है लिक्विड के अंदर डालने हैं, वाटर के अंदर डालने हैं। और 1 ounce जो है वो तकरीबन बराबर है 1 जो है वो स्कूप जो है वो हमेशा डलेगा 30 ml वाटर के अंदर। तो इस हिसाब से आपने इसका तनासुब लाजमी देखना है और फीडिंग चार्ट को जो है वो लाजमी तौर पे फॉलो करना है। फिर इसके बाद आ जाती है इसकी प्रिपरेशन। अगर हम बात करते हैं काऊ एंड गेट इन्फेंट मिल्क फार्मूला 3 की प्रिपरेशन के हवाले से, तो प्रिपरेशन में सबसे पहला जो स्टेप है वो ये है कि आप अपने हैंड्स को अच्छी तरह वॉश आउट कर लें। जब आप अपने हैंड्स को अच्छी तरीके से वॉश आउट कर लेंगे, फिर उसके बाद आपने यूटेंसिल्स को जो है वो वॉश आउट करना है। यूटेंसिल्स में क्या आएगा, फीडिंग बोतल आ जाएगी, फीडिंग बोतल आ जाएगी, निप्पल आ जाएगा, ठीक है। इनको लाजमी तौर पे जो है आपने जो है वो वॉश आउट करना है। इनको वॉश आउट करने के बाद जो थर्ड स्टेप है वो ये है कि आपने इन सब चीज़ों को स्टेरिलाइज करना है। अब सवाल ये है कि स्टेरिलाइज आपने इनको कैसे करना है। तो स्टेरिलाइज करने का तरीका ये है कि आपने एक बड़ा सा पोट लेना है। उस बड़े से पोट के अंदर जो है आपने वाटर डालना है। और वाटर डालने के बाद आपने क्या करना है, उसके अंदर फीडर डाल देना है, उसके अंदर आपने निप्पल डाल देना है, ठीक है। आपने सारी चीज़ें जो है वो डाल देनी है। और 5 मिनट्स तक जो है वो आपने जो है उसको वाटर को जो है वो बॉयल करना है, ताकि जो इक्विपमेंट्स हैं वो बिल्कुल तौर पे जो है वो स्टेरिलाइज हो जाए। फोर्थ स्टेप पे आपने जो है वो वाटर को मेक करना है। वाटर को मेक कैसे करना है कि आपने वाटर के लिए लाजमी तौर पे आप या तो क्या करें कि आप कोई ना कोई इलेक्ट्रिक केटल ले लें। अगर इलेक्ट्रिक केटल जो है वो मौजूद नहीं है किसी वजह से, अगर इलेक्ट्रिक केटल मौजूद नहीं है, तो आप क्या करें कि आप जो है वो सिंपली जो है वो चूल्हा जलाएं, ठीक है। वाटर को बॉयल करें। वाटर को बॉयल करने के बाद उसको मॉडरेट टेम्परेचर पे लेके आएँ। फिर उसके बाद जितना फीडिंग चार्ट में मेंशन है उतना आपने क्या करना है, आपने फीडर के अंदर जो है वो वाटर की क्वांटिटी को पुट करना है। फिर उसके बाद आपने पाउडर डालना है। पाउडर के लिए लाजमी तौर पे आप एक चीज़ को अपने ज़हन में रख लें कि जो चम्मच उसके अंदर मौजूद है, आपने वही चम्मच जो है वो लाजमी तौर पे इस्तेमाल करना है, ठीक है। आपने जो है वो स्कूप को लेवल अप करना है। स्कूप को लेवल अप करने का तरीका है, आपने स्कूप लेना है, आपने स्कूप को जो है वो पाउडर के अंदर डालना है, ठीक है। आप देखेंगे कि एक पहाड़ नुमा जो है यानी एक जो है जो सतह होगी वो उभर जाएगी। आपने उस सतह को जो है वो हमवार करना है। हमवार आप किसी भी गत्ते से कर सकते हैं। फिर उसके बाद आपने जो है जितने स्पून है आपने स्पून के अंदर डालना है, उसको अच्छी तरीके से मिक्सअप करना है। मिक्सअप करने के बाद क्या करना है कि आप देखेंगे एक फ्रोथ सी अपीयर हो जाएगी। जब एक फ्रोथ सी अपीयर हो जाएगी, आपने उस फ्रोथ को जो है वो नीचे बैठने देना है। जब आप उस फ्रोथ को जो है वो नीचे बैठने देंगे, तो आप क्या देखेंगे कि जब ये आप दूध जो है बच्चे को देंगे, तो बच्चे की जो है वो जो गैस प्रॉब्लम वगैरह है वो बिल्कुल जो है वो वैनिश आउट हो जाएगी। तो ये प्रिपरेशन के स्टेप थे। आप जो है फिंगर टिप से लाजमी तौर पे एक बार जो है वो दूध को चेक कर लें, ताकि दूध जो है वो गर्म तो नहीं है, क्योंकि अगर दूध जो है ज़्यादा गर्म होगा तो क्या है, बच्चों को माउथ अल्सर हो सकता है। अब हम बात करते हैं इम्पोर्टेंट फीडिंग इंस्ट्रक्शन के हवाले से। अगर हम इम्पोर्टेंट फीडिंग इंस्ट्रक्शंस के हवाले से बात करते हैं, तो सबसे पहले ये है कि आपने जो फीड बनानी है, आपने उसको इंस्टेंटली तौर पे जो है वो बच्चे को दे देना है। ये नहीं है कि फीड जो है वो पड़ी रहे, ठीक है। विद इन द 1 आवर आप बच्चे को दे दें।
ٹھیک ہے، جو انفنش فیڈس ہوں ٹھیک ہے ان کو لازمی طور پہ ڈسکارڈ کر دیں۔ پھر اس کے بعد آپ نے کوشش کرنی ہے کہ جو واٹر ہے اس کو کبھی بھی بوائل نہ کریں مائکرو ویو پہ۔ اب اس کے لیے میں یہی سجیسٹ کرتا ہوں کہ آپ کوئی نہ کوئی الیکٹرک کیٹل لے لیں۔ پھر اس کے بعد جو ہے اس کی جو پریپریشنز آپ نے جو ہے بڑے دھیان سے کرنی ہے، آپ نے اسکوپ کو لازمی طور پہ لیول اپ کر لینا ہے۔ اس کے بعد جو ہے آپ نے جو پاؤڈر ہے ٹھیک ہے، پاؤڈر کو آپ نے جو ہے اس کو اسٹور کریں ٹھیک ہے ان اے کول اینڈ ڈرائی پلیس، اس کو ریفریجریٹ ہرگز نہ کریں، اور جو ہے جیسے ہی آپ دیکھتے ہیں کہ ڈبہ کھلا ہے ٹھیک ہے تو آپ ویک کے اندر اندر اس کو استعمال کر لیں۔ تو یہ تھی کچھ ہدایات۔ تو کاؤ اینڈ گیٹ انفینٹ ملک فارمولا 3 جو ہے اگر ہم اس کو سمرائز کرتے ہیں تو یہ ایک گروئنگ اپ فارمولا ہے جو 1 سے 3 سال کے بچوں کے لیے بہت زیادہ مفید ہے۔ اس بات کو آپ نے لازمی طور پہ جو ہے وہ دھیان میں رکھنا ہے کہ یہ جو ہے مدر ملک کا جو ہے وہ سبسٹیٹیوٹ نہیں ہے، مگر اس کے اندر جو ہے قریب جو ہوتی ہیں جو بھی فارمولا ملک ہوتی ہیں، فارمولا ملک کے اندر قریب مدر ملک کی جو ہے وہ پریپریشن جو ہے وہ بنائی جاتی ہیں تاکہ کیا ہو کہ بچے کی گروتھ ہو سکے اور بچے کی ڈیولپمنٹ ہو سکے۔ اس کے اندر پروبائٹکس شامل ہیں، پروڈکٹ جو ہیں وہ حلال پروڈکٹس شامل ہیں، اس کے اندر وائٹامن ڈی شامل ہے، کیلشیم شامل ہے ٹھیک ہے، ایکسٹرا کیلشیم شامل ہے جس سے کیا ہوگا بونز اسٹرونگ ہوں گی اور ٹی اسٹرونگ ہوں گے۔ اس کے علاوہ اس کے اندر آئرن شامل ہے، آئرن کیا کرے گا، وہ آئرن ڈیفیشنسی کو جو ہے وہ لک آفٹر کرے گا۔ پھر اگر ہم بات کرتے ہیں اس کی امپورٹنٹ فیڈنگ انسٹرکشن میں تو آپ نے فیڈ کو 1 آور کے اندر اندر استعمال کر لینا ہے، اور آپ نے جو انفنش فیڈز ہیں ان کو لازمی طور پہ ڈسکارڈ کر دینا ہے ٹھیک ہے۔ اور پھر جو ہے آپ نے مائکرو ویو میں جو ہے کبھی بھی جو ہے اس کو گرم نہیں کرنا واٹر کو، آپ اس کے لیے کوئی نہ کوئی الیکٹرک کیٹل لے لیں۔ لازمی طور پہ پریپریشن کے جتنے سٹیپ ہیں ان کو آپ اچھے طریقے سے فالو کریں۔ سب سے پہلے آپ اپنے ہینڈس کو دھو لیں، سیکنڈ پہ آپ یوٹینسلس کو دھو لیں، تھرڈ پہ آپ واٹر کو بوائل کریں، اس کو مودریٹ ٹیمپریچر پہ لے کے آئیں، پھر اس کے بعد آپ اس کو جو ہے وہ فیڈر کے اندر ڈالیں واٹر کو جتنا فیڈنگ چارٹ کے اندر مینشن ہے، پھر اس کے اندر پاؤڈر ڈالیں۔ پاؤڈر کے لیے جو ہے وہ آپ اسکوپ کو لازمی طور پہ جو ہے وہ لیول اپ کر لیں کسی گتے کی مدد سے یا پھر کسی پلین سرفیس سے، پھر آپ ریکوائرڈ اماؤنٹ آف پاؤڈر ڈالیں، اس کو اچھی طریقے سے مکس کریں۔ ایک فروتھ سی اپیئر ہوگی، یہ اپنے بچے کو ہرگز نہیں دینا کیونکہ یہ بہت چانسز ہے بچے کو جو ہے یہ ڈائریا وغیرہ یا گیس پرابلم جو ہے وہ کر سکتا ہے۔ تو آپ اس کو فوک کو نیچے سیٹل ڈاؤن ہونے دیں، اور لاسٹ پہ آپ جو ہے وہ ٹیمپریچر لازمی چیک کر لیں کہ جو بھی آپ نے ملک یا پریپریشن میڈ کی ہے اس کا ٹیمپریچر کیا بہت زیادہ ہائی تو نہیں ہے، کیونکہ اگر ٹیمپریچر بہت زیادہ ہائی ہوگا تو بہت ہی زیادہ چانسز ہیں کہ بچے کو جو ہے وہ ماؤتھ السر وغیرہ جو ہے ہو سکتا ہے یا بچہ اریٹیٹ ہو سکتا ہے۔ پاؤڈر کو جو ہے جیسے ہی آپ اس کو اوپن کریں کسی ٹائٹ جار کنٹینر میں رکھ لیں، اس کو ریفریجریٹ آپ نے ہرگز طور پہ نہیں کرنا، اور پاؤڈر کو آپ نے کوشش کرنا ہے کہ جیسے ہی آپ اس کو کھولتے ہیں تو اس کو جو ہے ویک کے اندر اندر جو ہے لازمی طور پہ استعمال کر لیں۔ کاؤ اینڈ گیٹ 3 جو ہے ایک بہترین جو ہے گروئنگ اپ فارمولا ملک ہے جو 1 سے 3 سال کے بچوں کے لیے جو ہے بہت زیادہ مفید ہے، اور اس کے اندر جتنی پروڈکٹس ہیں وہ حلال ہیں۔ سو اسٹے ہیلتھی اینڈ فٹ اینڈ ڈو سبسکرائب مائی چینلز اینڈ دا ہیلتھیئر پاکستان۔ شکریہ۔